न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव दिस बड़का बयान, कहिस, बीजेपी म आही कांग्रेस के कई दिग्गज, हमार संपर्क में हे बड़े नेता। मुख्यमंत्री भूपेश बघेल पलटवार करत कहिस, नंद कुमार साय के आए ले हे बौखलाहट। कर्नाटक चुनाव रिजल्ट ल लेके मंत्री अमरजीत भगत दिहिस प्रतिक्रिया, कहिस, कर्नाटक के नतीजा हे काफी उत्साहजनक। कर्नाटक ले भाजपा के नाटक के होही अंत। मंत्री कहिस के रिजल्ट आए के बाद भाग जाही ईडी। बिलासपुर म सप्लीमेंट्री आय म 10वीं के छात्र तरुण कौशिक ह फांसी लगा के दिहिस जान। त एती दुर्ग म घलो 12वीं के छात्रा उपासना वर्मा ह फेल होए म करिस खुदकुशी। फिलहाल दूनों मामला के जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर सिरगिट्टी थाना क्षेत्र अंतर्गत निजी आसरा परिसर ग्राउंड म फुटबॉल खेलत लइका अमित यादव के कवर्धा म पदस्थ डीएसपी बद्रीनारायण मिश्रा ह फावड़ा अउ लाठी ले बेरहमी ले करिस पिटाई। अमित के सिर म आइस गंभीर चोट, परिजन थाना म दिहिन सूचना। बालोद गुरूर थाना क्षेत्र ले मासूम नोनी मन ल अगवा करे के आरोप म ग्रामीण मन एक संदिग्ध के जम के करिन पिटाई। सिर्राभांठा निवासी आरोपी अरविंद नेताम के पिटाई के बाद एसपी ह पिटाई करइया मन ऊपर भी कड़ा कार्रवाई के कहिस बात। बिलासपुर उसलापुर ओवरब्रिज कना नशा म धुत तेज रफ्तार कार चालक ह कई वाहन ल मारिस टक्कर। हादसा म चार लोगन बुरा तरह होइस घायल। आरोपी कार चालक ल हिरासत म लेके जांच म जुटिस पुलिस। धमतरी म पुलिस आरक्षक के नौकरी लगाए के नाम म आरोपी मन तीन लोगन ल 16 लाख के लगाइस चूना। पीड़ित मन के शिकायत म महासमुंद परसवानी गांव निवासी आदर्श चंद्राकर के तलाश म जुटिस पुलिस। कोंडागांव म 21 लाख 80 हजार रुपया के 218 किलो गांजा के तस्करी करत एक तस्कर ल पुलिस करिस गिरफ्तार। तस्कर ह ट्रैक्टर ट्राली म चैम्बर बना के गांजा ल छुपा के ले जावत रहिस ओडिशा। रायपुर के राखी थाना क्षेत्र म पड़ोसी ह 3 साल के मासूम नोनी संग करिस दुष्कर्म। घर के बाहिर खेलत मासूम ल चॉकलेट दिलाए के बहाना ले जाके घटना ल दिहिस अंजाम। आरोपी करण यादव ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर तखतपुर के कुआं गांव म सरपंच के भाई के खेत म लाश मिले ले इलाका म मचिस हड़कंप। कुआं गांव म चोरभट्टी ग्राम पंचायत के सरपंच मनबोध यादव के भाई के मिलिस लाश। मृतक दिनेश यादव मानसिक रूप से रहिस कमजोर। छत्तीसगढ़ म 2000 करोड़ के कथित शराब घोटाला म ईडी ह आबकारी विभाग के विशेष सचिव एपी त्रिपाठी ल गिरफ्तार कर कोर्ट म करिस पेश। कोर्ट ह ईडी ल 3 दिन के दिहिस ट्रांजिट रिमांड। शुक्रवार बिहनिया त्रिपाठी ल मुंबई एयरपोर्ट से गिरफ्तार कर लाए गइस रायपुर। 15 मई के तीन अउ गिरफ्तार लोगन के साथ कोर्ट म करे जाही पेश। बालोद म पेड़ म फांसी के फंदा म लटकत मिलिस प्रेमी जोड़ा के शव। युवक के एक सप्ताह पहिली होए रहिस शादी। मृतक युवती रेशम निषाद सुरेगांव थाना क्षेत्र के गंधरी गांव के हे निवासी, त उहें भरदाकला निवासी विकास उर्फ विक्की के रूप म होइस मृतक युवक के पहचान। फिलहाल गुत्थी सुलझाए म जुटे हे पुलिस। राजधानी टिकरापारा थाना क्षेत्र के लालपुर म पति ह पत्नी के गला दबा के करिस हत्या। दीवान के अंदर लाश ल छुपा के 2 दिन तक शव के ऊपर सोवत रहिस पति। मृतका के पति कीर्तन साहू ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। खैरागढ़ ब्लॉक के मंडला टोला इलाका म तेंदूपत्ता तोड़े जंगल गए एक बुजुर्ग ऊपर बाघ ह करिस हमला। बाघ ह पंजा ले बुजुर्ग के छाती, हाथ अउ सिर म करिस हमला, लेकिन जंगल म मौजूद ग्रामीण के शोरगुल से जंगल कति भाग निकलिस बाघ। बाल-बाल बांचिस बुजुर्ग के जान। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।